8 बजे की हकीकत को मान लें। मैंने ये ऑस्ट्रिया से सीखा था। मैं जवानी में ऑस्ट्रिया चला गया, वियना में एक फैक्ट्री में काम शुरू किया और फिर अपनी दुकान खोल ली। वो एक छोटा सा ग्रोसरी स्टोर था। मेरा गुजारा बहुत अच्छा हो रहा था, मगर फिर मेरी वालदा बीमार हो गई और मुझे सब कुछ छोड़कर पाकिस्तान आना पड़ गया। मुझे कारोबार का चस्का पड़ चुका था, लिहाजा मैंने लिबर्टी मार्केट में गारमेंट्स की दुकान खोल ली। अल्लाह ने करम किया और मैं खुशहाल हो गया। बुजुर्ग रुके, लंबा सांस लिया और बोले, लेकिन मेरे कारोबार का स्टाइल मुख्तलिफ था। मैं सुबह 8 बजे दुकान खोलता और शाम ठीक 7 बजे दुकान बंद करके घर आ जाता था। मैं बच्चों को सुबह स्कूल भी छोड़ने जाता था, दोपहर को उन्हें खुद वापस लाता था और उनके साथ लंच करता था। आध घंटा कैलूला भी करता था और 3 बजे दोबारा दुकान पर चला जाता था और उसके बाद फिर शाम 7 बजे दुकान बंद करके डिनर अपने ख़ानदान के साथ करता था। और फिर रात 9 बजे का खबरनामा सुनकर हमारा पूरा ख़ानदान सो जाता था। ये मेरी रूटीन थी। मैंने उनसे पूछा, लेकिन क्या इससे आपको मुआशी नुकसान नहीं होता था? लाहौर में लोग रात 12 बजे तक शॉपिंग करते हैं, जबकि आप 7 बजे दुकान बंद कर देते थे, तो फिर आप कमाते क्या थे? वो हंसकर बोले, आप हैरान होंगे कि मैं मार्केट में सबसे ज़्यादा सेल करता था। मेरी दुकान में सारा दिन रश रहता था, जबकि हमसाए सारा दिन मक्खियाँ मारते रहते थे। मैंने हैरान होकर पूछा, उसकी वजह क्या थी? वो कहका लगाकर बोले, शायद मेरा तवक्कल उसकी वजह थी, या फिर वाकई ही सुबह जल्दी उठने वालों के काम में बरकत होती है। बहरहाल मेरा काम रुकता नहीं था। दूसरा, मैं मार्जिन बहुत कम रखता था। ग्राहक बहुत सियाने होते हैं, ये सस्ती चीज़ों के बारे में जल्दी वाकिफ़ हो जाते हैं। मेरे ग्राहक भी ये जान गए थे कि मैं जल्दी दुकान बंद कर देता हूँ, चुनाचा ये दिन को ख़रीदारी कर लेते थे और यूँ मैं शाम के वक्त घर चला जाता था। मैंने पूछा, आपने ये टेक्निक कहाँ से सीखी और इसका क्या फ़ायदा हुआ? तो संजीदगी से बोले, मैंने ये ऑस्ट्रिया से सीखा था। वियना में तमाम दफ्तर, शॉपिंग सेंटर और दुकानें सुबह 8 बजे खुल जाती थी और शाम 6 बजे बंद हो जाती थी। सिर्फ कॉफ़ी शॉप, रेस्टोरेंट, पिज़्ज़ा क्लब रात 10 बजे तक खुलते थे। गोरे जल्दी सोने और सुबह जल्दी उठने वाले लोग हैं। ये 7 बजे डिनर कर लेते हैं और 8 बजे सो जाते हैं। मैं भी वहाँ जल्दी उठने और जल्दी सोने का आदी हो गया था। मैं लाहौर वापस आया तो यहाँ सूरत हाल बिल्कुल मुख्तलिफ थी। शहर रात के वक्त जागता और दिन को सोता था, लिहाजा मेरे पास 2 ऑप्शन थे। मैं वियना की रूटीन जारी रखता या फिर लाहौरियों जैसा हो जाता। मैंने सोचा, मैं अगर रात को जाग कर ज़्यादा पैसे कमा लूँगा तो क्या फ़र्क पड़ जाएगा? मेरे पास अगर करोड़ों रुपए भी जमा हो जाएं, मगर मैंने अपने ख़ानदान को वक्त ना दिया, मैं अगर अपनी माँ के पाँव ना दबा सका, अपनी बीवी के साथ गपशप ना लगा सका, अपने बच्चों का बचपन इंजॉय ना कर सका और अपनी नींद पूरी ना कर सका, तो फिर मुझे इन पैसों का क्या फ़ायदा होगा? मैं कमा लूँगा, मगर मेरी ज़िंदगी तो अच्छी नहीं गुजरेगी। चुनाचा मैंने लिबर्टी में एक छोटा सा वियना बना लिया और शानदार ज़िंदगी गुजारी। मेरे बच्चों ने आला तालीम हासिल की, मेरी और मेरी बीवी की ज़िंदगी भी अच्छी गुजरी और मैंने अपने वालिदैन की भी जी जान से खिदमत की और मैं आखिर में पूरी मार्केट के मुकाबले में फ़ायदे में भी रहा। मैंने पूछा, वो कैसे? वो बोले, मैंने 3.5 लाख रुपए में दुकान ख़रीदी थी। मैंने वो 33 करोड़ रुपए में फ़रोख्त की, लिहाजा अगर मुनाफे में कोई कमी रह गई थी तो वो 33 करोड़ रुपए की शक्ल में पूरी हो गई थी। मेरा क्या गया? वो इसके बाद रुक कर बोले, बेटा आप लोगों को मेरी कहानी सुनाएं और उन्हें बताएं, हुकूमत अगर रात 8 बजे दुकानें बंद करना चाहती है तो खुदा के लिए मज़ामत ना करें, अपनी सेहत, अपने ख़ानदान और अपना सुकून बचाएं। आप अगर रात 12-1 बजे तक काम करते रहेंगे तो उससे आपकी सेहत भी तबाह हो जाएगी और आपका ख़ानदान भी तबाह हो जाएगा। आपने अगर अपने बच्चों को वालिद की शफ़क़त और कैरियर दोनों से महरूम कर दिया और उसके बदले अगर आप उनको खरबों रुपए भी दे देते हैं तो उनका क्या फ़ायदा होगा? ये दौलत फसाद के सिवा
क्या ہوگی وہ خاموش ہو گئے۔ میں تازہ جاپان سے واپس آیا ہوں۔ جاپان میں بھی شام 7 بجے تمام دکانیں اور شاپنگ سینٹر بند ہو جاتے ہیں۔ ہاں البتہ ریسٹورنٹ 9:30 بجے تک کھلے رہتے ہیں۔ جاپانی مغرب سے پہلے ڈنر کر لیتے ہیں اور 8 بجے سو جاتے ہیں اور صبح 5:30 بجے جاگ جاتے ہیں۔ یہ اٹھ کر ایکسرسائز کرتے ہیں، تیار ہوتے ہیں، ناشتہ کرتے ہیں اور دفتروں کے لیے روانہ ہو جاتے ہیں۔ جاپان میں دفتر 9 بجے سٹارٹ ہوتے ہیں مگر ملازمین 8:30 بجے دفتر پہنچ جاتے ہیں اور یہ آدھا گھنٹہ اپنا ڈیسک، اپنی ورک پلیس تیار کرتے ہیں، اپنے جوتے، بیگ اور موبائل فون لاکر میں رکھتے ہیں اور ٹھیک 9 بجے کام سٹارٹ کر دیتے ہیں اور پھر شام 5 بجے فیکٹری اور دفتر بند کر دیتے ہیں جبکہ دکانیں 7 بجے بند ہوتی ہیں۔ اور یہ روٹین صرف جاپان میں نہیں بلکہ پوری جدید اور ترقی یافتہ دنیا صبح جلدی اٹھتی اور جلدی سوتی ہے۔ دنیا کے 31 کامیاب اور ترقی یافتہ ملکوں میں دفتر اور کاروبار جلدی شروع ہوتے ہیں اور مغرب کے وقت بند ہو جاتے ہیں۔ ان ملکوں میں ناشتہ اور ڈنر بھی جلدی کر لیا جاتا ہے اور لوگ سو بھی بہت جلد جاتے ہیں۔ ترقی یافتہ ملکوں میں لوگ کھانا بھی سادہ اور کم کھاتے ہیں، گھر بھی چھوٹے اور صاف ستھرے بناتے ہیں، صفائی پسند بھی ہوتے ہیں، ماحول بھی سبز اور کلین رکھتے ہیں اور سادگی پسند بھی ہوتے ہیں۔ وہ لوگ جو آدھی رات تک دکانوں میں بیٹھے رہتے ہیں، رات کا کھانا 12 بجے کھاتے ہیں اور انہیں مہینہ بچوں کی شکلیں نصیب نہیں ہوتی، ان بیچاروں کی کیا زندگی ہوگی؟ چنانچہ آپ دیکھ لیں، ہم من حیث القوم بیمار لوگ ہیں۔ ملک کے 70% لوگ بلڈ پریشر، انزائٹی، ڈپریشن اور شوگر کے مریض ہیں۔ ملک کے ہر شہر میں ہر سال ڈائلائسس مشینوں کی ضرورت دگنی ہو جاتی ہے۔ لوگوں کے رویوں میں بھی شدت ہے اور آپ مانیں یا نہ مانیں یہ سارے عذاب ہمارے لائف سٹائل کی وجہ سے ہیں۔ ہم ایک گرم ملک میں ہیں، گرمیوں میں درجہ حرارت 50 ڈگری تک چلا جاتا ہے لیکن اس کے باوجود ہم 9-10 بجے کام شروع کرتے ہیں اور رات 12 بجے تک مارکیٹوں میں مٹر گشت کرتے رہتے ہیں۔ چنانچہ پھر صحت کیسے ٹھیک ہوگی؟ زندگی میں امن اور سکون کیسے آئے گا؟ دکانیں رات 8 بجے بند کر دی ہیں۔ جس نے شاپنگ کرنی ہے وہ شام 6-7 بجے اپنا شوق پورا کر لے۔ رات 9 بجے پیٹرول پمپس کے علاوہ سب کچھ بند ہو جائے تاکہ لوگ 10-11 بجے تک سو جائے اور اگلے دن فریش اٹھے۔ حکومت مہربانی فرما کر موبائل فون کے نائٹ پیکج بھی بند کرا دے۔ ان پیکیجز نے بھی ملک کا بیڑا غرق کر دیا ہے اور اس سے بھی لوگوں کی صحت اچھی ہو جائے گی اور ان کے رویے بھی ٹھیک ہو جائیں گے۔ یورپ نے اس فارمولے سے ترقی کی جبکہ ہم اس روٹین سے الٹ کر چل کر اپنی اور اپنے ملک کی مت مار رہے ہیں۔ لہٰذا پلیز 8 بجے کی حقیقت کو مان لیں، ملک اور لوگ دونوں بچ جائیں گے۔